उरा माँ तू। ए, कड़े ले जाएगी? माँ, किसी बात करे उनका आगे? बेरा नी, इतने झटके मारे, पड़ और जांदी मैं तो। तो उनका आगे बोलूँ सारी बात। हाँ, बता के कहवे है? तन्ने कोनी बेरा माँ मैं के कहना चाहूँ हूँ? बेरा तो सै मन्ने के कहना चाहवे, फिर मैं तेरी बात सुनूं कोनी बे। क्यों ना सुने? नु के किसी की जिंदगी खराब करी जा है? ब्याह करे तै जिंदगी खराब होया करे के? अगले का घर बसे सै, अगले का रोटी पोण ने बालक चाहिए, सुथरी लागेगी, के कमी तेरे में? माँ, कमी का तन्ने भी बेरा है और मन्ने भी बेरा है। नु अच्छी बात तो है कोनी। तेरा कहने का मतलब तड़के ब्याह करया पाछे छोड़ देगी, है? ये कहंदी होगी। और छोड़ देगा इतनी बड़ी कमी में तो। किम्मे कोनी होवे। सारी दुनिया धरती पे रहे, आसमान में पैड़ी कोई ना लांदा। अर तू घणी सोचण की तो कोशिश ना करे, अर ब्याह की तैयारी कर। तेरा इसा भला घर में रिश्ता होया है, किसे चीज की कमी कोनी। अर इसा शरीफ छोरा सै, क्याहें का बैल कोनी। अर जब न्यू कहा करे, सात जन्म की नीम धरी जा रिश्तेदारी की। वो देख उनके, फूली और के, वा बहू बांझ सै, वे भी रख रहे होंगे उसने। ताने कितने मारा करते माँ, उसका जीना हराम रखा करते बेचारी का। तेरे कोन लागे ताने? सारी पांचों आंगली एक स्यार ना होया करे। अर फिर कौन मारेगा ताने? बेबे सै वा, ब्याही थी अगला घर की हो रही सै, तम दो धणी बीर सो, कौन किसका ताने मारेगा? मैं तो न्यू कहूँ, तुम्हें बस जान दियो उस बटेऊ ने। माँ, इब तो तन्ने या बात बहुत छोटी लागे है, लेकिन आगे जाके तू देखिए के पहाड़ बनेगा। बाकी तेरी मर्जी है। मेरी मर्जी तो या है कि तू सोचण की तो टाल कर दे, और जो काम कहूँ ना, वो कर। तेरा काम है चुप रहना, चुपे रहा कर, अगला काम मैं आप देख लूंगी। कोई किसी का बाण ना मारे। और किमे कहना है? के कहूँ माँ, जब तू एक भी ना सुन रही। अरे तो सुन तो ली, ब्याहण मान हो रही है, ब्याहवां तो गए, और बेटी किसे की खटाई है के? ठीक सै माँ। नून चली जा, नचने बो राखे सै। और अपना अगला काम में ध्यान रख, कदे बैठ जा लेके ना हर एक बात ने, सारी बातें दिल बना लिया कर तू। मैं बैठी हूँ को कि मैं आड़ा छेड़ दी मोड़ेगा तो। इब की जाव है? घेर में जाके आऊँ कि मैं लाकड़ी गोसा ले आऊँ, बादल भाई का के भरोसा। बहुत अच्छे आदमी सै। के कहते? नु बोले, आप क्यां की चिंता ना करो, पांच आदमी आ जाओ, जिस तरह आप कहोगे ना, उस तरह कर लेंगे, पेट का पानी कोन्या लण दिया। एक बात तो सै ना, घणे भले आदमी है। देख ले, छोरा देखण भी कोनी आया, और रिश्ते की हाँ कर गई। आजकल तो छोरा छोरी ने देखे बिना हाँ रोपा ही कोनी। जिन घरां में बड्डे की चालण स्याणी, वो घर जन्नत हो हैं। ठीक सै, पांच आदमी आ जाएंगे, अर चुन्नी उड़ा के ले जाएंगे, खर्चा बचेगा अगलियां का भी और अपना भी। आपां एक काम करांगे, जितना खर्चा लोगे ना खुआओगे, अपनी छोरी की एफडी बनवा देंगे। अपने के आगे पाछे और किमे सै, एक तो छोरी सै, पर राम ने बस ठीक सै, के कहना है। तू चिंता ना करे, सारे काम बढ़िया हो जाएंगे। इसे बढ़िया आदमी मिल्या पाछा ना, मेरी बेटी के सारे सपने पूरे हो जाएंगे। नु कर, चाल भीतर रोटी खा ले और छोरी ने खुआ दे, मैं एक बार घेर में जा आऊँ। जा आ घेर में, उस भैंस ने छां में बांध दिए, मैं रोटी खाऊं सूं इतने। ठीक सै, उस छोरी ने भी खुआ ली रोटी, वो मुंह फुलाए बैठी सै। ठीक सै। जमा सुथरा काम हो गया देख, हैं? छोरी भी कितनी बढ़िया है। और? हाइट भी सही है, हैं? नाक नक्शा भी कितना बढ़िया है। कति मैच खावा किसे ते। उस बाबूजी ने कह भी दे भाई, छुट्टी ले लेगा। आज तो चाल गया काम, कोन देखण गया। कर दूंगी मैं फोन। हाँ, ब्याह में या ढील नहीं चलेगी। ना, आज ही कह दूंगी मैं, खैंच के धमका भी दूंगी, न्यू के काम चाल्या करे। और आज आली तो साध आई, आगे कोनी सधे, जाना तो उसे ने पड़या करेगा। अरे जाना तो पड़ेगा उसे ने, ब्याह में भी कौन काम संभालेगा? एक महीना तो पहले आने का फर्ज बना उसका। और पूछ भी लिए, नु देख के आने की इच्छा हो ने, देख आइए, पाछे म्हारे सर पर भांडा ना फोड़िए, कदे नु मेरी मनपसंद ते ब्याह ना करया। रहण दे, मेरा भाई तेरे बरगा कोनी। तू मन्ने तीन बार देखण आया था, जब जाके न्याल मुड़ी थी। मेरे तै भी ऊपर ला दो पैड़ी, वो तो थोड़ी चालण कोन देंदा। उसने मैं जो मैं कहूंगी ना, वो ही मानेगा। रजनी। चाची। हाँ। ठीक सै बेटा? हाँ, ठीक सां जी, आप सुनाओ। ठीक सां भी। मन को थी जाया ही के उड़े। के बात रही? बात ठीक सै चाची, छोरी समझ में आगी, बटेऊ के भी आगी, मेरे भी आगी। चलो अच्छी बात सै, फिर रिश्ता पक्का कर आई? हाँ, पक्का कर आई, इब अक्षय की बाट सै। अक्षय तै के पूछणा है, जब थम पक्का ही कर आए तो इब तो ब्याह की तैयारी करो। हाँ चाची, तन्नै बेरा ही है, म्हारे के माँ बाप सै, पूछ तो उस्से की करणी पड़ेगी। अर तड़कै ब्याही भी उस्से कै आवैगी, राखणी भी उस्से नै है। ना ए रजनी, यो तो सोच का फर्क सै। चाचा चाची भी माँ बाप बरोबर ही होया करैं सैं। अर मन्नै तो बेरा पाट्या नै अक रिश्ता करण जा रहे हो, मेरै तो बहुत खुशी हुई। के करूँ फेर, मन्नै तो टेम ना था। करया तो था जी फोन आपकै धोरै, चाल पड़दे तो और अच्छी बात थी। हैं? कोई बात ना बेटा, थम जा आइए। न्यू है, मन्नै टेम सा ना था, उड़ै उनकै काहण में जाणा भी जरूरी ये ब्याह में टेम काढ लियो, सारा काम थामने संभालना है। ना ना, सारा काम करूंगी आगे आगे, और मैं तो खूब नाचूंगी, धाऊं और बाना दूंगी। किसी बात करो जी बेटा। ना तो तड़कै नै म्हारे सर में उलाहणा मंड देंगे, न्यू कहेंगे, छोरी की बटेऊ के चालै घर में। ना ना, चालण की के बात हुई, अर वा ए बात सै। रजनी नै तो चिंता सै इस घर की, इसका भाई जो सै। अर कोई बात ना बेटी, हम थारे तै दूर भी कोन्या। ठीक सै चाची, चाय बणा ल्यूँ थोड़ी सी? ना, चाह नै तो रहण दे, बस मैं तो बेरा पाड़ण आई थी। आई। इब तो मन्नै एकली नै कॉलेज में जाणा पड़ेगा। या तो है, इब के करूँ, मैं के राजी थी, फिर घर के काम है तो करना ही पड़ेगा। पागल, फर्स्ट ईयर में तो है, आगे तेरी पढ़ाई भी रुक जाएगी। कह दे ना अपणे बाबू तै। बाबू तै भी कह ली, माँ तै भी कह ली, कोई मानता तो कोनी। सारे न्यू कहवैं हैं, अपणा टाइम सिर चली जागी तो ठीक ही है। तू ए तो मेरी पक्की सहेली थी और तू ए छोड़ के चली जाएगी। के करूँ, अर तन्नै बेरा है, मन्नै तो वे असाइनमेंट भी बणाए थे कॉलेज में जो चाहिए है, अर सब तै फर्स्ट मैं आऊँ यार, लेकिन वा ए बात है। तन्नै बणा ली? मन्नै ना बणाई इब, वे असाइनमेंट है ना, इब जाके अपणी सासू नै दे दिए आगे। वे असाइनमेंट तो इब तेरी सासू के काम आवैंगे, मेरे तो सासू ए कोनी। अच्छा ए, फेर तो तेरी मौज होगी, बढ़िया है, तन्नै काम धंधा भी ना करणा पड़ेगा। ना ए, किसी बात करे है, सासू ससुरे तो होणे चाहिए, परिवार हो जब तो जी लागे है। इब एक नणद सै, वा भी ब्याही थ्याही, कदे आया करेगी, कदे नहीं। सही कहे, समझदार होगी रिश्ता होते। मेरी माँ समझाए जा मन्नै सारा दिन, कहवैगी भी बाळकां आली हरकत छोड़ दे, और काम भी सिखाए जा है, के करूँ मैं? तू सही है ना, अपणे भी तो पढ़ेगी लिखेगी अपणे। ना बेबे, मेरे बाबू नै तो कह रखी है पढ़ाई की। बेदल लुगाई, काम की कहते जद्दे गोडे टूट जाए, न्यू कहते ना यो चीज खा ले, कटर कटर गिट जाएगी, न्यू कोन्या अक भाई काम भी करके दे इस माणस नै। अच्छा, मेरा तो काम बड़ा गिणे है तू, तो इसकै कुंडी नहीं लगवा सकता जो ताला लाग जा? तू तो बोल रहा है ना। हाँ, मेरा तो ये बोलणा भी खटकेगा तेरे, जायज बात जो कह दी मन्नै। रहण दे, जायज बात है, कौन सी जायज बात करी तन्नै? सदा इस मुंह तै है ना, बाखा काढी तन्नै। कदे सोळा माथा ना बोली मेरे तै। बेरा नी कड़ै किस्मत में लिखी गई, कौन से पाप कर राखे थे मन्नै। अच्छा, मैं किस्मत में लिखी गई? तेरे अच्छे कर्म थे जो मेरी गेल परथे होगे, कर्म तो मेरे फूट रहे थे। हे भगवान, जै ये अच्छे कर्म हों नै तो इसे कर्म मन्नै आगे ना दियो। ठीक सै, इसी बेदल लुगाई मन्नै ना चाहिए। मैं ना तेरे मुंह लाग के कती राजी कोनी, अर मेरी गेल बहस करण की जरूरत ना है, अर ना मेरी गेल आड़ै घेर में आया कर। के हो रहा है थारे? ओ, आपां ए नौंदा घाल के आई थी। मैं तो कोई जुलूस काढता नहीं है, काढण लाग रही है। माँ, समझा ले अपणे बेटे नै, मेरे मुंह लागण की जरूरत ना है। ये तो के कह दिया इसा बताओगी? मैं तो लोगां का स्वाद लेंदे हांडूं, थम लोगां नै स्वाद देण लाग रहे हो आड़ै। जब ये तो आगे आण लाग रहे माँ, जिसके खुद के घर में जूत बाजते हों ना, वे दूसरे के ओळे ना झांक्या करें। ये जबान बंद कर ले के, मेरे सामने बोले तो वा खटा जाएगी, माँ के सामने बोलने की जरूरत ना है, नहीं धर दूंगा आड़े। अरे डट जाओ, देख लोग क्यूकर झांकण लाग रहे सैं, किमे तो शर्म कर लियो। इसे संस्कार दिए होते जो यो शर्म करेगा, घर में शर्म ना, बाहर शर्म ना, न्यू भी ना देखे के बाहर हां। कम तै कम तू ए चुप हो जा, हैं? दो बात कह दी तो के बिजली पड़ गई? ना। हाँ, तू तो सारी हाण मन्ने चुप करे जा, अपणे बेटे में कमी ना दिखे तन्ने। माँ, इसकै एक आडी जबान लाग रही सै, न्यू कर घर नै ले जाके सीम दे इसकी जबान नै, जब ठीक रहेगी। नी या लुगाई ना बसण दे। कौन सा ए कम कोनी मन्ने लागा, मन्ने चुप रहणा पड़ेगा। ल्याऊं के लठ है, सिर फोड़ ले एक दूसरे का। लठां की जरूरत सै, ईंट घणी ए पड़ी सै, मार दूंगा इसके सर में, आड़े खोल दूंगा खोपरा। अपणे मार ले नै, सारे झमेले खत्म हो जांगे। कौन सा किसे का ना मारो, बस लियो सुथरी ढाल। तेरी ढाल बस इसके लक्षण सैं बसण के। क्या खातर लड़न लाग रहे इसके गेल, न्यू बता, के बात थी इसी? बात किमे कोनी थी, रोटी कोनी पकाई, अर फेर गेल गेल न्यू बोली, बोला घेर में जी मेरे गेली। तो मेरे इसे 70 हाथ तो है कोनी, जब मैं घर का भी करूंगी अर घेर का भी करूंगी। आए, जब मैं तन्ने कह के गई थी, मैं उनकै जा आऊं, एक बार तू रोटी पो ले। तो रोटी पो ले तो डांगर नी बांधणे थे भीतर, फेर न्यू कह दे अक डांगर घाम में मर गए। अर तन्ने डांगरां की कह के गई थी? ये डांगर बांधे मन्ने सैं भीतर आके नै, इसने तो कह दी, बोला खोला, डर लागे मन्ने तो। फेर डर तो साची ए लागे है, उस दिन मारया था भैंस नै सींग, संभाली थी कोई से माँ बेटे नै मैं। ए डट जाओ, किमे बात बताण आई थी, वा और भूल गई मैं तो। अक्षय का रिश्ता हो गया। रिश्ता हो गया? कौन सी छोरी के फोड़ेंगे? रिश्ता हो गया तो अच्छी ए बात है, बेचारा एकला था, रोटी पाणी नै भी दुखी हो रहा था। के दुखी हो रहा था? वो रिश्ता नहीं करें थे और आपां नाटे थे। जब उननै बेरा पाट गया तो के इज्जत रहोगी आपणी? अपनी जात जागी। माँ, और काम तो ठीक सै, इस लुगाई नै नू बूझ ले, या अपणे घर में रह सै अक और किसे घर में रह सै? इसे घर की बहू होगी तू। फिर? बोले फिर? मन्नै ये खामखाई की बात ना आती थारे की ढाल। थारी तो माँ बेटा की आदत खराब हो रही है। तू जांदी रो। हाय माँ, ये तो नाक कटने वाले काम हो गए। चल, बेरा पाड़ां कित रिश्ता होया। रजनी नै सारी बताई कोनी गाम का, गुम का नाम। बटेऊ है गेली छोरे? अरे है। ओ बटेऊ नै मैं आपे बूझ लूंगा। वो तो अपना कहेगा, आजा। चल फिर ढील क्या किस। म्हारे कोई दिक्कत कोनी जी, छोरे नै इसे महीने छुट्टी मिले है ना, तो कर लेंगे। हाँ, हाँ, आपका हो चौड़ा चुन्नी में ठीक सै, डीजे डाजे तले कोई ना, कोई बात कोनी जी। हाँ, सारा काम, हाँ, आपने बता दी थी, नू कर लेंगे जी। ठीक सै तो जी। ले स्याणी। के कहूँ थे? देखी से भले आदमी भी नू कह सै, पांच आदमी आवांगे और आप यो लेणा देणा ना करियो दहेज आला। फिर भी स्याणा, लोग गेल्या जी, थोड़ा बहुत तो देणा ही पड़ेगा छोरी ताईं। ठीक है स्याणी, हाथ का तो छोरी नै देवांगे, नू थोड़ी है सुक्की टोर द्यां। वाए बात मैं कहूँ सूं, एक आधी टूम ठेकरी मन्नै करवा रखी सै, एक आधी और करवा लेंगे। हर के में थोड़ा बहुत पीसा धेला भी जोड़ रखा है, निरी कंगाल मैं भी कोनी नी। बढ़िया करया ये तो। हाँ, किमे सै छोरी का ए तो सै अपणा, अपणा के सै, एक लाडो सै। मानण की बात सै, मैं तो न्यू सोचूं हूँ, भगवान एक छोरा सा दे दे नै, तो छोरी के बारणे झोला धरण हो जाए। पर जो मालिक नै मंजूर थी, पर ठीक सै स्याणा। नसीब में हो सै ना वो हो सै, तू माड़ा मन ना कर। और छोरी भी छोरा तै कम कोन्या, अपणा छोरा बरगा ही सै या छोरी सै। ठीक सै? हाँ। हाँ। और आजकल तन्नै बेरा सै, जिसकै छोरे हों उसके पार तार दे सै, हैं? ठीक, ठीक। आखिर में बुढ़ापा में खटोली न्यारी गेरनी पड़े सै। ये देखणा है पड़ोसियां क्या हाल हो रहे सै, दो दो तीन तीन छोरे नौकरी आले, वो तेरे डांगरां में पड़े सै, पंखा ही कोन लगावे, हैं? अपणा संस्कारी छोरी सै, हाँ। फोन पे भी हाय हेलो कर लेगी बेचारी, पूछ ली राजी खुशी, उसे में पेटा भर जाएगा अपणा। जिसकै सै वह ऊँ दुखी, अर जिसकै ना सै वह ऊँ दुखी। ओ नीले तंबू आला जड़ राखण ओड़ रहणा पड़े सै। कोई बात नहीं, कर फिर अपनी तैयारी, तम अपणा बाहर का संभालो, मैं घर का संभालूंगी। ठीक सै, तो मैं एक बीजे धोरै जा आऊँ। ठीक सै। एक उसनै जिक्र कर दूंगा, वो नू बोल्या, छोरी का ब्याह करण तो मन्नै सब तै पहले मन्नै बताओगा, सारा काम करूंगा भाज भाज के ना, आगे पाऊंगा, चिंता ना करिए। ठीक सै, तो मैं मेरे भाई धोरै फोन कर दूं सूं कि भाई तकड़ा हो लिए भात भरण खातर। कर दे, ठीक सै। और क्या? मैं जा आऊँ एक बार। तावले आ जियो। ठीक सै। ले, यो काम भी बन जाएगा ना, गंगा नहाई हो जावा। बेटी ब्याह के ना अपणा घरां चली जा ना इज्जत तै, उस बाबू बरगा कोई ठाडा नहीं। देखो, ना तो शादी तै पहले आपनै मैं देख्या, ना मैंने आप देखे थे। हाँ, पर इतना है, आपकी फोटो देख ली थी मैंने। और इब आपां नै बेरा है, अपनी शादी होगी, जीवन एक साथ काटना है, तो नू शर्म करके बैठोगे तो फायदा भी क्या है? ना, इसी तो कोई बात कोनी, पर नू है ना, माँ बाप नै छोड़ के आई हूँ, तो थोड़ा सा तो। ठीक बात आपकी। एक बार मैं है ना, माँ बाप नै छोड़ के मेरी बुआ के चला गया था, एक मिनट भी मन ना लग्या। अर तन्नै तो पूरी जिंदगी काटनी है। मेरी माँ भी मन्नै किते ना भेजा करती, और आज उरै आई हूँ तो थोड़ा ओपरा ओपरा सा लग गया। सारी बात सही है, पर हालात के लिए खुद नै बदलना पड़े है। इब आपका ही मन कोनी लाग रहा, मेरा ना लग्या करता, पर एक ऐसा टाइम आया कि माँ बाप हमेशा खातर दूर हो गए। और देख, जीऊँ भी हूँ, जीना पड़ रहा है, दुनिया का दस्तूर है। और इब नया परिवार है तेरा यो, सबकी माँ मन्नै समझेगी, जब जी लागेगा। या तो है। और मैं तेरे खातर है ना, के? गिफ्ट भी ना लाया, ध्यान ना रही। कोई बात कोनी, वो तो गिफ्ट तो ये बाप मिल गए, वो ही बहुत है। गिफ्ट की क्या जरूरत है? ना, फिर भी हक तो बणा ही है। ना, ऐसा कुछ कोनी। कोई बात कोनी, कल ले चलूंगा तन्नै और तेरी मनपसंद का दुआ ल्यूंगा। अपनी बातचीत कोनी होया करती ना, मेरा नू था कोई चीज ल्यावे तो काम तो आवे। या तो है, ना, बस ठीक है, दीदी भी अच्छी है और मैं कुछ चीज़ की जरूरत मैं बेकार हूँ? नहीं, मतलब कुछ चीज़ की जरूरत पड़ेगी ना तो मैं उन्हें बता दूंगी। वाए तो कहूँ मैं। मैं ना आप तै न्यू भी कहना चाहूँ थी, और गिफ्ट की जगह अगर मैं आप तै एक चीज़ मांगू तो आप दे दोगे? हाँ बोल, जो मांगेगी वही दूंगा। इसा तो कुछ कोनी, बस है ना, मन्ने थोड़ा टाइम चाहिए। टाइम मतलब? मेरे किमे समझ में ना आया, के कहना चाहो है, बता। मतलब मैं न्यू कहूँ, इबे मैं नई नई हूँ ना, तो थोड़े दिन एक दूसरा ने जान लेवां, उसके बाद आपां पति पत्नी के रिश्ते में आ जावांगे। दिक्कत तो कोई कोनी, बाकी तेरे मन में विचार क्यों आया? चल, कोई सवाल भी नहीं कर सकता मैं। कोई बात कोनी, जब तन्ने लगन लग जा ने कि हाँ दाऊ ढाल मन लग गया मेरा, विश्वास है मन्ने इस पे, ठीक है। बस। और कुछ? ना, बस यो ही बहुत है। के खाओगी? मैं कुछ ना खाऊं, बताओ के बना के लाऊं? बनाना किमे कोनी, आज ए आई है, आज ए बनाने लग जा तू। आज तो सारे काम करें, बाहर चल पड़ांगे, इन्हें भी ले चलांगे और किते होटल में खा आवांगे। ठीक। दीदी, जाओ आप आराम कर लो, मैं कर लूंगी काम तो। ना भाभी, आराम तू कर ले, काम मैं कर लूंगी। अर ऊं भी मेरे जाए पाछे तन्ने ही करना पड़ेगा। तो जब मैं तो कहूँ, इब आप आदत गेर जाओगे काम करने की, पाछे मैं एकली लगी रहूंगी। जाओ आप कर लो आराम, जाओ। ए, मैं करवा दूंगी। कोई बात कोनी, मैं कर लूंगी। मैं क्या कहूँ, चाय बना लूं? बना ले। और सब्जी के बनाऊं? तन्ने जो अच्छी लगे वो बना ले। नहीं, थम बताओ ना भाई, जीजा जी के खाया करें? जीजे ने तो जो बना के देगी वो ही खा लेगा, वो कोनी नखरे मारे। ठीक सै, तो आलू मटर बना दूंगी। ठीक सै भाभी, फिर तू रोटी सब्जी बना ले, मैं कर दूंगी बर्तना का तो। ना, यो भी मैं कर लूंगी। फिर पूरी तार दूं फिर आलू मटर गेला? जो इच्छा है ना वो बना ले। और मेरी बात सुन। हाँ। मैं तो चली जाऊंगी, और ना म्हारे माँ बाप और ना चाचे ताऊ ढंग के, थोड़ा सा ना घर का ध्यान रखिए, ना किसी की बात में आइए। ठीक है दीदी, न्यू तो इब आप आ रहे थे, मेरा तो जी सा लगे रहा करता। अर इब आप चले जाओगे, मेरा कति जी नहीं लगे। फिर मन्ने भी तो घर संभालना जरूरी है। देख, कै दिन हो गए छोड़े बैठी ने। बात तो है ही। पूछा था ये, बोले कि किमे चीज की जरूरत हो ना, तो बोले मेरी बेबे ने बता दिए भई, मन्ने शर्माओ तो। मगर ठीक सै, आप तो मेरी सहेली बरगी हो, मेरी फ्रेंड है एक पूनम। अच्छा। अभी आपकी तरह रहा करती मेरे घर में। क्या करूँ, उसकी याद आ जाएगा एक बार। चिंता ना करे, वो 5-7 दिन तो आड़े हूँ, इतना सारी चीज बता के जाऊंगी। ठीक है तो। बना ले तू रोटी सब्जी, ठीक है? किमे पूछे तो बता दिए मन्ने। हाँ ठीक है, आवाज मारूंगी। हाँ, ठीक। बेटा, घर कानी चाल पड़ो रे, चाय पानी पिया और उड़े भी। मैं तो जी खूब दाऊं चाल पड़ूं, थाम बुलाओ कोनी। ओहो, हम भी ना बुलाते होंगे तो कोई बुलाता ही ना होगा। कड़े बुलाओ थे, मेरे ती चाय प्या दे, थारा बजट बिगड़ जाएगा, हैं? किलो दूध ले थाम, न्यू मानो आड़े बटे तो कदे दूध ए प्याना पड़ जा चाय की जगह। कोई ना, फिर इब तो हम आपने स्पेशल लेण आए हैं, चालना पड़ेगा रे। ऊपरला मन तै कहो थाम, मैं तो खूब दाऊं आके राजी हूँ, साले गेला हंसूं बोलूं बतलाऊं, किमे मजाक करूं। अब के बात, यो घर अच्छा लागे है के थमने? अक उड़े आओ भी कोनी। चाची कोई आ गई? बेटी आई ने तो कई देर होगी, तू काम लाग रही थी, मन्ने सोची छोरी ने कर लेने दे काम। हमने तो जी बहुत काम संगवा दिया। अरे इब हमने जान दो, माँ का फोन आ लिया, परेशान हो रही है माँ। फिर चाल पड़ांगे 4-5 दिन में। पागल सै के, 4-5 दिन में? धार भी को लिकड़दी ने, ठीक है, एक म्हैंस तो एक टेम पा ली। फिर न्यू छोड़ के क्यूकर जाऊं, सारा खिंडा पड़्या है, वा बेचारी एकली क्यूकर करेगी? समझ्या कर स्याणी, इनका चक्कर में अपने घर में जूत बाज जाएगा, माँ का सुभाव तने बेरा है। ठीक। बात ना जीजी, आड़े का तो हम करवा देंगे गेल लाकर, आप अपना घर संभालो। ठीक कहो है बेटी। आप संगवा लेंगी चाची अर। फिर कोई बात नहीं, तड़के शाम ने चाल पड़ांगे, आज तो रुको। समझाओ चाची इसने। देखिए चाची, न्यू के एकदम जांदे अच्छे लागेंगे? तो बेटी देख, सारा काम सुथरा बन गया है, वो घर भी संभालना जरूरी है। अब बूढ़ी लुगाई उड़े दुखी हो रही सै, न्यू कह देगी, आपका पीहर पीहर की लाग रही सै, यो घर ना दिखदा। फिर तड़के चाल पड़ांगे। एक बात आराम तै कह, समझ में कोनी आवै रे। बेटी घणी जिद्दी नहीं करया करे। कै दिन हो गए मैंने कही तरती किमे। कोई बात ना, अरे इब तो अक्षय की बहू आ गई, आप संभाल लेगी, इब तो तन्ने चिंता करन की भी जरूरत कोनी। सही कहा। आड़ै आंदे उस घर ने तो भूले जा, इसा जुल्म राखेगी। फिर इतने सिर पे चढ़न लाग रहे, एक के दिन की तो बात है, एक रात में जोर पड़ जाएगा। करे कराए पे पानी फेरन लाग रहा। ना, ठीक सै, देख लूंगा तने एक रात में के बड़ पीपल खड़े कर देगी। और जो तड़के भी ना नुकर करी ना, आड़े रह जाएगी, मैं जांगा ठा के झोला, देख लिए। ठीक सै, तड़के चाल पड़ूंगी। सविता चाल, थारा भी तार दूं ल्हाणा, के सेवा करो हो, देखा लिया था हमने भी। आ जाओ जी। आ जा रजनी तू भी। ना चाची, मेरी भाभी एकली लाग रही भीतर, मैं करवा लूँ। संभाल, आ जा। या भी सही है, बड्डा घर मेरा, फायदा ठावै दुराणी, आड़े धोवै सै अर आड़े सुखा ज्या सै, उथलदी पथलदी मैं रहूं। सही कह भाई, मेरे भी होंदे तो मैं भी सुखा देंदी, सारे इकट्ठे कर राखे सै। माँ। ए पूनम। राम राम बेटा। और बेटी ठीक सै? हाँ, ठीक सूं माँ। क्या कर थी तू? बाबू राम राम। राम राम बेटा, राम राम। राम राम बेटी। ए बेटी, वा तेरी चाची गाबा धो के सुखा गई सै। जब्बे मैं करूँ, मैं इतने सारे के धोबी घाट खोल लिया माँ ने। वा उरे मशीन लगा रखी थी, न्यू बोली उरे मैं धो लूंगी। उरे फायदा ठावे, बाइक भी आड़े खड़ी कर दे। बेटा, वो सारा घर बंद सै, घाम तो लाग्या कोनी है, और आड़ा खुला घर सै। ये बड़ा सा खुला सै। और थम सुनाओ, ठीक सो ने? हाँ, कति बढ़िया जी, आप बताओ। बस मौज है, थमने देख के और राजी हो गया हम तो। चाल तो माँ भीतर, इब घाम में मारेगी। आ जे बेटी। बेटी, आ जे, तेरा ए घर सै, म्हारा के सै मेरी लाडो। के बनवाओगी? वो बटेऊ भी न्यू सोचेगा, माँ बेटी बेरा कोनी के बतलाओगी। अरे माँ। तेरा खाण की चीज मैं आपे बना दूँ, तू बता के बनाना है। मैं खाण खातर कोनी बुलाऊं। और? मैं तो न्यू थी, पूनम बुला ली थी के तने? ए बेटी, तू आवे अर पूनम ने बेरा ना पाटे, वा तो अखबार सै, उन्हें पहला ही बेरा था के तू आवे सै, वा आंदी होगी। बेरा कोनी, मखा माँ ने कही कोनी के, मैं तो मिलण का जी करा था उसते। हाँ, या तो मेरा जचेगी, तू मेरे तै, तेरे बाबू तै मिलण थोड़ी आई है। ना माँ, अपनी सहेली है पूनम, उसते मिलण आई है। ना माँ, तेरे तै मिलण आई हूँ, इब आई हूँ तो उसते मिल लूंगी। और बता, तेरा सासरा ठीक सै ना? हाँ माँ, सारे बढ़िया हैं। और मेरी ननद भी बहुत अच्छी है। ले। आगी के तू? देख्या? ठीक है। और हाँ, ठीक सूं। मैं तो पहले ही पूछूं थी, बे तेरा ही जिक्रा करूँ थी। तम न्यू करो, मैं उस बटेऊ गेला बतला ल्यूं, और तम दोनों पूनम पूनम बतला ल्यो। चल, आजा। बता, के खाओगी तू आज? मैं ना खाती कुछ। क्यों? रूस रही हूँ मैं तेरे ते। रूस क्यां रही है? तेरा अच्छा ब्याह होया, तू मन्ने भूल गई कती। अच्छा, भूल जांदी तो माँ तै न्यू ना कहती अक माँ पूनम धोरै फोन कर दिए। रहण दे, नंबर बना होई तू। देख, तू बता, मेरे तै पहले तू आ ली, मन्ने लागे तू लुक रही थी किते। लुकिए बैठी थी, मैं देखूं थी, मखा बूझेगी के ना मन्ने। फेर बता के पूछी मन्ने आंदे, मेरी माँ ने उलाहना भी दे दिया आज, बोली तू तो मिलणे पूनम तै आई है। रहण दे, मन्ने 3-4 दिन हो गए थे चक्कर काटती ने। अच्छा, फिर न्यू 3-4 दिन, ब्याह ने कै दिन हुए बता? 4 दिन ब्याह ने हुए हैं। हाँ, तो फिर चौथा दिन तो आ ली। किसा परिवार मिल गया और किसा मेरा जीजा मिल गया। परिवार में आदमी ही कितने हैं, एक ननद सै, एक ननदोई, वे तो बहुत अच्छे हैं। और रही बात तेरे जीजा की, वो तो मैं जिसा चाह्या करती ना, उसा ही मिल गया। सही कहे है। 4 दिन में बेरा लग गया तन्ने जीजा का। जीजा बढ़िया है, ननदोइया बढ़िया है, ननद बढ़िया है। तो और बता, और कै दिन में बेरा पट्टेगा? मैं न्यू कहूँ थी, जीजा ने चांदी का छल्ला भेज्या अपनी साली ती। तू मांग जाके, उड़े ही नहीं बैठे है दूसरे कमरा में। पागल, मन्ने के जाणा खाऊ, तू बताओगी ना। अखियां मेरी। अच्छा, हाँ, तो मैं मिलवाऊंगी, मेरी फ्रेंड है। चांदी का क्यों, तू सोना का ले ना पागल, एक साली है। रहण दे, सोने का नाम लेते उनके कान ऊपर न उठ जाएंगे। किमे ना उठे, वो पैर रहना, वाए कढ़वा लिए तू। नहीं, मैं तो चांदी का ही ले लूंगी, उस में राजी हो जाएंगी। नहीं, मेरी फ्रेंड, एक के तो तू मेरी फ्रेंड, तन्ने तो सोना का ही दूंगी आज। वा तेरी मर्जी है। हाँ, ठीक सै। और बता, ये बता दे के बनवाऊँ वहाँ पे? देखिए, यो के आणा होया, रात रात तो रुक, कम तै कम आई अर चल दी बस। सही कह ताई, 2-4 दिन भी ना डटी। माँ, मेरा तो जी भी ना करता जाण का। बेटी, बेटी पैदा हो ना घर में, जब न्यू समझण लाग जाए कि पराया धन सै, या परंपरा या तो निभाणी पड़ेगी। जी तो किसे का ना करे अपणा तै दूर करण अपणी बेटी ने। फेर आ जाएगी मेरी बेटी, क्यों माड़ा मन कर रही सै? माँ। राजी राजी रहिए बेटी। पर लाडो मिलजुल के रहिए बेटी, ठीक सै? ठीक, ध्यान रखिए अपना। ठीक सै जी। ठीक सै बेटा। ध्यान रखिए जीजा मेरे बेबे का। हाँ, ध्यान। तो दे दी थे भीतर, आप रह गए थे। दे तो दिए थे भीतर मेरे तै भी। कौन है बेटा? ग म ग रे सा रे नी सा ध। रे। साइयां वे। ये ठीक सै जी? हाँ, बस आपने बेरा है, गाड़ी में थोड़ा जी घबरा गया। तो मैं तेरे तै बीच में भी कोन्या दवाई ले ले, तैं मान्या कोन्या। ना, बस हो जाएगा ठीक। कोई ना, आगे ध्यान रखो, बाइक पे चल पड़ांगे। बाइक ए सही है, हवा भी लागती जा अपने। कोई बात कोनी, आगे का सफर बाइक पे करांगे। मन्ने भी दिक्कत थी पहले, मैं कंपनी में जाया करता ना बस में, मेरे भी दिक्कत हो जाया करती, लेकिन धीरे धीरे आदत पड़ गई। ठीक सै तो मैं चाय बना लूँ। हाँ, कौन पीवै चाह ने? चाय बना लूँ। 2 मिनट मेरे धोरै बैठ भी जाया करे। जब देखे चाय बना लूँ, कपड़े धो लूँ, 4 दिन आई ना होए हैं, इसने काम की परवाह है, मेरी परवाह कोनी है। अरे तो आपने बेरा कोनी के मैं चाय की शौकीन हूँ, चाय पी लूँ। मैं तो न्यू कहूँ, बहुत सुथरी लागे है। ठीक, वो तो कोई बात कोनी। यो सूट तो है ना, जिसा तेरा रंग है, उसा ही सूट हो गया। कोई ना, ये मैं थक रही हूँ बहुत ज्यादा और जी सा भी घबरावै है। बाद में तो एक काम कर फिर, चाय मैं बना दूँ तेरे खातर। ना, मैं बना लूँ, पागल हो, अच्छा लगे? अच्छा ना, कोई देखणा हो आड़े, हैं? बेबे दी जाली, वे तो किम कह भी सके थे कि बहू का गुलाम सै। ठीक सै तो आप मेरा कौन है तेरे तै अलावा, बताइए। हाँ, ये तो है। एक आधी बार तू बना दे, एक आधी बार मैं बना दूँ, काम चल जाएगा। एक काम कर, तू आराम कर ले, तेरे खातर चाय बना के लाऊँ। इलायची लेनी के? ना, अदरक गेर लियो थोड़ी बस। अदरक गेर लियो थोड़ी सी। जाओ। देख ले, बनानी कम आवै है, कदे न्यू कह आज इसी बना ले, आगे सीख कोई बात नहीं, आप जिसी बनाओगे उसी पी लूंगी मैं। किसका फोन है बार बार में? ओ, अक्षय। हेलो। राम राम बेबे। राम राम भाई, ठीक सै? हाँ, ठीक सूं। मैं न्यू कहूँ था, मेरे याद ना रही, इतने भाभी ने मिलाने खातर चला गया था ना। हैं। बाद में दिमाग में आई, म्हारी रजनी भी जा ली, उस तो बूझी भी कोनी, पहुंची कि ना पहुंची। तै क्यां ने पूछे था भाई, तेरा ब्याह हो गया, तेरे लाल लत्तां आली आगी, तन्ने के जरूरत सै? इसी कोई बात कोनी बेबे, तन्ने बेरा है ना मेरा तो, मैं घाट ए फोन करया करूँ। अच्छा, मेरी बात सुण इब, ये जो तेरा नौकरी आला काम सै ने, इस ड्यूटी ने चेंज करवा ले कै तो, अर कै आया कर भाई डेली। आण का तो मैं बताई थी, इसी हफ्ते जाऊँ हूँ, फिर सेटिंग बिठा के तिली भाभी ने ले जाएंगे ले, और ना तो फिर लगा ले आड़े मेरी शिफ्ट हो जाएगी ना, तो आड़े ते मेरा रोज का आना जाना हो जाएगा। हाँ ठीक सै, एकली कोन छोड़नी, चाहे गेले ले जा और चाहे रोज आया कर, ठीक सै। कड़ै हो, बटेऊ तै बात करवा दो। मैं तो छोरी ने छोड़न आई थी ट्यूशन पे, बटेऊ घरां सै। हम उनने तो बात करनी जरूरी है, वे बुरा मान गए कि मिल नहीं पाया मन तै। ठीक सै, उसे आले फोन पे फोन कर ले तू। ठीक सै तो बेबे। हाँ, ठीक सै भाई, मैं भी पहुंचेगी। ठीक है, ठीक। तन्ने डर तो नहीं लगा एकली ने? ना, डर के लगा था। अच्छा, इतनी दिलावर है? दिलावर तो भाई, लेकिन न्यू माँ एक आधी बार छोड़ जाया करती तो आदत पड़ रही है। मेरी मजबूरी तन्ने बेरा है, अब तक मैं सेटिंग बिठा दूंगा, फिर या तो तन्ने साथ में ले चलूंगा, और ना तो के आड़े रहने लाग जाऊँ, आड़े आ जाऊंगा। कोई बात कोनी, आप आगन तो आ जा, और ती छोड़ के आओगी ये आड़े। भाई, बात सही लिकाड़न की लाग रही है, सुनो, पैंडा छूट जाए, है ना? इसा कुछ कोनी, मैं तन्ने कहूँ घर की चिंता ना करियो और अपने ध्यान रखियो अपना, और रोटी पानी टाइम तै खा लियो। चिंता तो रहेगी घर में, तू एकली रहेगी, हैं? चिंता ना होगी मेरे? कोई बात कोनी, रह लूंगी मैं। जाओ इब आप, ट्रेन मेरा मन ना करता जाने में। ट्रेन जाना तो पड़ेगा। ट्रेन में जाना पड़ रहा मजबूरी में, ना गाड़ी में जाएगा तो गाड़ी खड़ी है। कोई बात कोनी। सर्विस करवाऊंगा वो, तो कह रखी थी। ठीक सै तो है, जाओ। ठीक, जाऊँ मैं भी। ध्यान रखिए अपना, हैं? ठीक है। मेरे तै ना उठता यो कट्टा, इसने ठा के धर दे। एक तो तेरा उस काम का, अर इस कट्टा के मटिया तेल गेर के आग लगा दे। तो मेरे आग ला दे ने, छूट जाएगा तेरा पीछा। हाँ, करवा दे मेरी जेल। अरे काम से। काम की कहते तो सिर पै आवे है कि मैं काम धंधा करेगा कि ना करे। ठाली ना बैठा मैं, काम धंधा करण लाग रहा हूँ। तेरा वो काम बड़ में ना रहा मेरा तो। ना हो, जब तू भी ठाली ना बैठा होगा ना, फिर तो किसे ना काम में कोनी। के कहना चाहो लुगाई तू? आ दिमाग ने सेंटर में रख लिया कर, कई बार कह ली है। तेरे ते एक काम कही थी, वो हो गया। सरका दी अलमारी। सरका दी अलमारी, भीम सूं मैं, गोडा मार के पानी काढ दूंगा। एक लब सरका है को अलमारी वा। अच्छा, अलमारी सरकाण की कह दी तो तेरे पे सरके कोनी, और जब मेरी गेल लड़ाई हो जा तो बड़ा शेर बने जा तू। उन बातां ने छोड़ दे, मन्ने न्यू था, जब अपनी अलमारी थी या, तो दूसरी लेनी जरूरी थी, इसे तो काम चला ले रे। थारा बस चाले ना तो इस घर ने कबाड़ खाना बना दो। या अलमारी से क्या है काम की? देख ये टूटी पड़ी, वो फ्रिज के दिन का खराब होया पड़ा, वो तो ठीक ना कराया जाता तेरे पे। या जुबान जुबान चलानी आवे, वो भी बस मेरे आगे। हाँ, आप जुबान ना दिखती तो ना तू चलाना रही चपर चपर है। अरे, शायद घड़ी शांति भी रह जाने दिया करो ढूंढ में। यार रहन दे शांति। क्या हो गया? ये सारा सामान खिंडाए गेर दिया आड़े। होवे के था, तेरे छोरे ने तो बहाना चाहिए मेरी गैल लड़ाई करण का। काम करके तो अगला राजी ए कोनी। मैं कड़े नहीं राजी तेरे गैल लड़न खातर, ठीक सै? आपे सींग उलझावै सै तू। मेरा तो इसा जी करे, मैं तो महीने खातर अपने घरां चली जाऊं अर तेरा मुंह माथा ए ना देखूं। तू सदा खातर चली जा ने, छुट्टा मेरा भी पांडा। च्यां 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 24 घंटे, और किमे काम ए ना। देख ले, देख ले इसकी बात, चली जाऊंगी मैं तो, लाग जाएगा फिर थमने बेरा। ए डट जा, कम तो तू भी कोनी, बराबर लड़न लाग रही है, कम तै कम न्यू शर्म कर लिया कर, तेरा घर आला सै। तो मैं इतनी सूधी भी कोनी अक यो मन्ने सुणावैगा अर मैं चुपचाप सुणे जाऊंगी। थारी तो महाभारत न्यू ए चालेगी। मैं तो उड़ै शहर कानी जाके आऊं, वो छोरा भी गया, अर आज वा बहू एकली पावैगी मन्ने। फिर तन्ने के करना उसका एकली का? आड़े काम कर ले ना, यो सारा खिंड्या पड़्या। काम भी कर लूंगी, दो घड़ी बतला के आऊंगी। माँ, एक काम करी, सांदा माथाले ने भीतर घेर दे। जा, कर ले तेरा काम, वो सरका ले अलमारी। माँ, कोई जरूरत कोनी उड़े जाण की। क्यों? क्यों के? पड़ी रहण दे उसने, आप संभाल लेगी अपना घर। तू अपने घर की लड़ाई तो सुलट ले पहला। तो मैं के लड़ाई करण जाऊं उसके गेले? दो घड़ी बतलाण जाऊं और मैं तो बतला के आऊंगी, इतना मेरा जी ना लागे। जा माँ बतला आ, इसका तो बेरा कोनी के चले जा दिमाग में। कर ले, लड़ा ना, और तू भी तेरा काम कर ले, टिंगर। थारी फितरत में हो रहा चुगली करना, और नू कह दो ना, यो करे बिना थारा रोटी हजम ना होवे। अरे खामखां प्रसाद दे दूंगा, जा। तू तो बेरा ना के दे देगा। जांदी रह, कर ले तेरा काम। ये कट्टा का आग लगाऊंगा। अक्षय, पूनम है? हाँ चाची। ठीक सै बेटा? हाँ, ठीक। के कहो थे? के, मैं तो न्यू मिलण आ गई थी। अच्छा। अक्षय कड़े गया? वे तो गए ड्यूटी पे। अच्छा। आ जा ना उरे, घाम हो रही चाची, भीतर चाल। अच्छा, मैं भी न्यू कहूँ थी, तपै सै। हाँ, जब तो। अच्छा। गया इब्बे, और फिर तन्ने एकली नै छोड़ गया। कम तै कम नू तो सोचनी चाहिए थी, क्यां के सहारे जी लागेगा तेरा आड़े। वा तो है ही चाची, अब के करे, काम भी जरूरी है। और आपने बेरा है, प्राइवेट कामां में तो इसा ही है, आज का घर ना आज की नौकरी। या बात तो बेटी तेरी भी ठीक सै, फिर भी परिवार में और कोई हो तो न्यू सोच ले, उनका सहारे रह जाएगी। वे एकली का ना जी लागे और डर भी लागे, इसा ए घर सै किस तरह। ना, डर तो ना लागता चाची मन्ने, न्यू सो जाऊँ हूँ अपने कुंडी कांडी बंद करके। चलो ले, ठीक सै या बात है। फिर भी नू है, आड़ा और कोई होंदा ना तो नू सोचा रे गेल ले जा रे, वो भी दुखी कोन पावै रोटी राटियां खातर, और तेरा भी जी लाग जा और छेती भी रह ले और। बात तो सही है, पर बेरा चाची के है, इबे उनकी उड़े सेटिंग ना हुई है मेरे ती ले जाण की। नू कहते इब की बार आऊंगा ने, या तो तन्ने साथी ले जाऊंगी या उरे ही बदली करवा लूंगा। ना भाई, गेल सी तो न्यू कहो था, मन्ने तो कोठी मिल रही सै उड़े कंपनी की तरफ तै, और चाची दाऊ रहूं सूं मैं तो। अच्छा, बेरा ना चाची, मेरे आगे तो नू कहा करे कि भाई एक कमरा सा ले रखा है, उनमें भी दो तीन गेले रहे हैं। ना बेटी, इसी बात तो कोनी, मन्ने तो इसा लगे है, वो तन्ने उड़े ले जाणा ए ना चाहवे, ज्यां ए तो इसी बात करण लाग रहा है, ना तो म्हारे तो सारी बताई थी उड़े की। अच्छा, बेरा ना चाची, मेरे तो नू कहवै थे कि मेरा जी भी ना लागता तेरे बिना। ना, ये जी ना लागर तो के मोटा हो जा, पहले जमा सांकली सा था, अर इब ले अच्छा ठाडा हो रहा सै। वो तो आपने बेरा बाहर का खाणा पीणा ऐसा ही हुआ है, रोज ये मोमोज बर्गर खाओगे तो पेट ही लिकड़ेगा। ना, बाहर की चीज तो कदे ना खावै अक्षय, आड़ा आवै जिद भी कदे लियावां ने, न्यू कह दिया करे, मैं ना खाया करूँ चाची, मैं तो घर की रोटी बना राखी तो दे दे, नहीं टाल। अच्छा, हाँ, करूँगी तो बात के भाई मन्ने भी ले जाओ या फिर उरे आ जाओ आप। कर लिए बात, our new ना कहिए चाची न्यू कहो थी खामखा ने, हैं? ना न्यू कह देगा, देख चाची भी क्यां खातर के कहो थी किमे। मैं तो न्यू चाहूँ बेटी, देख तम दुख ना पाओ, न्यारे भी ना रहो। या तो है ही चाची, तुम तो भलाई चाहोगे। ये बालक सो, ब्याह होया सै इबे, इबे न्यारे रहोगे, खेलण खाण के दिन सैं थारे भी। या तो है चाची, कोई बात ना, मैं उन तै फोन पे बात करूंगी, फिर पूछूंगी के करेंगे के नहीं। और चाची, चाय बना लूं तेरे खातर? ना, बस चाह तो ना पीऊं। क्यों? मैं जाऊं थी आगे ने, फिर मखा ले जांदी अक्षय तै मिल जाऊं, ज्यां तै आ गई थी।